ले पपिया को माई के दर्शन कोहरेला ये पंडित जी यार सुन है माई के दर्शन करेला दे दी फूल पतिया लगाई दी माथे चंदन मानिली मोर बतिया हाथावा में बांधी लाल धागावा हमार नंबरी ना बाटे 15,000 20 रुपया बाय धकटिया पंडित जी ले ली 10 रुपया उजाला ले ली 10 रुपया ये पंडित ना मन क्या 10 अरे नवमी में 9 दिन हमारी के हम पूजी चरनिया के हम पूजी चरनिया अरे अपने में खुश रही पंडित जी हम बानी सरनिया में नवमी में 9 दिन माई के हम पूजी चरनिया के लाला साबा मनावा में सारा धाया पार आवतानी चढ़ते पुआर हमके बारे दिया गरबतिया पंडित जी ले ली 10 रुपया उजाला ले ली 10 रुपया ये पंडित जी ना बोलो पंडित जी ले ली 10 रुपया बानी सेवक हम हमारी के बात बुझिए पंडित जी बात बुझिए पंडित जी कनी माई के मंदिर के हमें हो बजावे दी घंटी जी बानी सेवक हम हमारी के बात बुझिए पंडित जी माई के चरण छुए दी एक बार लाई बानी कुथी कुथी ओढ़ाऊ हार लाल पपिया जरवले दिया पंडित जी ले ली 10 रुपया उजाला ले ली 10 रुपया साथ पंडित